एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। रहल जैते तोरा बिन ससुरार में, कोन के खुश रहल जैते तोरा बिन ससुरार में। हाँ होई गेलियै बदनाम रे राजा हम तोरा प्यार में, कोन के खुश रहल जैते तोरा बिन ससुरार में, कोन के खुश रहल जैते तोरा बिन ससुरार में। डीजे सुमित सतीश रैना, खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। प्यार के हमारा तू कैल न पूरा, जाई के परले हमरा तोरा बिन ससुरा, तोरा बिन ससुरा। प्यार के हमारा तू कैल न पूरा, जाई के परले हमरा तोरा बिन ससुरा। रहे कोनो मजबूरी रे राजा हमरा परिवार में, रहे कोनो मजबूरी रे राजा हमरा परिवार में, कोन के खुश रहल करबै तोरा बिन ससुरार में, कोन के खुश रहल जैते तोरा बिन ससुरार में। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। सैया के साथी को ना रहबै बेजोर से, आद तोहर आइते हमरा आखिया के लोर से, आखिया के लोर से। हाँ सैया के साथ में कोना रहबै बेजोर से, आद तोहर आइते हमरा आखिया के लोर से। संगीता सुमन कह तोरा खुश रही है यार रे, संगीता सुमन कह तोरा खुश रही है यार रे, कोन के खुश रहल जैते तोरा बिन ससुरा